नाज़रीन गुफ्तगू कंदासीं मुल्क के सियासी मंज़रनामे ते मुल्क के सियासी मंज़रनामे ते भी अॼोकी जेका गुफ्तगू हूंदी असां कोशिश कंदासूं पाकिस्तान पीपल्स पार्टी के हवाले से ॻाल्हायूं जेका पाकिस्तान की तमाम वॾी सियासी जमात जैंजी पाकिस्तान की तारीख़ के अंदर मार्शल लॉ के ख़िलाफ़ विढ़ण की हिकिड़ी पूरी तारीख़ है। वह पार्टी जेका हाणे हुकूमत में गुज़िरियल 8 साल खां वठी सिंध के अंदर 5 साल जो गुज़िरियल जेका हुकूमत हुई वह करे चुकी है। पर उन पार्टी के बारे में अजकल तस्वर इहो कयो पियो वञे तो वह सिंध के भी ॿारहाड़ी वारनि इलाक़नि की पार्टी वही बची है। वह पंजाब के अंदर, वह KPK के अंदर, वह बलोचिस्तान के अंदर और सिंध के शहरी इलाक़नि की पार्टी न रही है। इन ॻाल्हि में केतरी हक़ीक़त आहे, केतरी सदाकत आहे। पीपल्स पार्टी वो जो रिवाइवल जो सफ़र आहे वो कीअं कंदी, उनमें छा पीपल्स पार्टी समझे थी, उनमें केतिरो एस्पेक्ट केतिरो रोशनी पीपल्स पार्टी के नज़र अचे थी, केतिरो होपफुल आहे पीपल्स पार्टी। इन मसले ते गुफ्तगू कंदासूं। अॼोके प्रोग्राम में असांखे जॉइन किया है पाकिस्तान पीपल्स पार्टी के सीनियर अगवान सेनेटर सईद गनी साहब जेके सिंध के सूबाई काबीना जा मेंबर पिण आहिनि। अचो त उन सां गुफ्तगू कयूं। साईं अस्सलाम वालेकुम। वालेकुम सलाम। सईद गनी साहब, पीपल्स पार्टी चंदा सिंध के ॿारनि जी पार्टी वही बची है। ॾिसो न, इन में जेकॾहिं असां इहो चऊं त ॿारहं माण्हू असांखे वोट नथा कनि त इहो ग़लति आहे। वोट त कनि था, बहरहाल उन्हनि जी मोहबत आहे पार्टी सां। पर सिंध जे शहरी इलाइक़नि में जेको 25-30 सालनि खां तरीक़ेकार रहियो आहे इलेक्शन खटण जो, ख़ासि तौर ते MQM जीअं इलेक्शन विढ़ंदी ऐं खटंदी आहे, त मां सम्झां थो त उन में त का पार्टी बि उते सर्वाइव नथी करे सघनि साम्हूं। उन्हनि कॾहिं बि माण्हुनि खे आज़ादी सां वोट विझण जी इजाज़त ई कोन ॾिनी आहे। इन करे शायदि हिकिड़ो सबबु इहो बि आहे त शहरी इलाइक़नि में माण्हुनि खे पीपल्स पार्टी जी जेका एग्ज़िस्टेंस आहे उहा घटि थी नज़र अचे। पर जेकॾहिं तव्हां अदरवाइज़ ॾिसो त वोट माण्हू कनि था पीपल्स पार्टी खे। पंजाब में भी तव्हां आउट थी वियो। उहो ख़ैर 2013 में हिकिड़ो अहिड़ो आयो पीपल्स पार्टी मथां बहरान, जंहिंमें चई सघिजे थो त टिनी बल्कि इवन शायदि सिंध में भी कुछ इलाइक़नि में असांखे वोट घटि पिया, पर अदरवाइज़ सीटूं असां वधीक खटियूं। उन क्राइसिस में सिर्फ़ु पीपल्स पार्टी कोन्हे, दुनिया में वॾियूं वॾियूं सियासी जमातूं आहिनि जंहिंजे मथां अहिड़ो पीरियड ईंदा आहिनि जंहिंमें पंहिंजे उरूज खां कुझु हेठि हलिया ईंदा आहिनि, पर वरी इहा तारीख़ ॿुधाए थी त जो पार्टियूं वरी उभरी मथे ईंदियूं आहिनि। पीपल्स पार्टी भी इंशाल्लाह मूंखे त यकीन आहे पार्टी जल्दी असेसमेंट छा अॼु ताईं तव्हां ऑफिशियली इहो न चयो आहे त पंजाब जे पार्टी जे फेल्यूअर के हवाले से या जो जी 13 जे इलेक्शन के बारे में तव्हां सिंध के भी केतिरनि इलाइक़नि के बारे में चओ था वोट बैंक घटि थियो, छा तव्हांजी तव्हां उन ते का इंक्वायरी विहारी, का उनके स्टडी करायो त छो ईअं थियो, उनजा सबब छा हुआ? मुख़्तलिफ़ सतहुनि ते शयूं डिस्कस त थियूं आहिनि। डिस्कशन हिकिड़ो इहो थिए थो गुफ्तगू त पार्टियूं बाक़ाइदा जेको आहे फैसल इहो त मुमकिन कोन्हे त पीपल्स पार्टी जेको 2013 में रिज़ल्ट आयो ऐं उन खां पोइ असां मार्च करे वेही रहूं, असां डिस्कशन ई न कयूं, सोच वीचार ई न थिए, न त इहो त पॉसिबल कोन्हे। सोच वीचार बिल्कुलु थियो आहे। ऐं हाणे तव्हां जेको ॾिसो जेके चेयरमैन बिलावल साहब तंज़ीमूं असां डिज़ोल्व कयूं आहिनि, इहो पीपल्स पार्टी जी हिस्ट्री में कॾहिं कोन थियो आहे। त सूबे खां वठी हेठि सतह ताईं जेके तंज़ीमूं आहिनि, इवन जेके असांजा एफिलिएटेड विंग्स आहिनि, सभु डिज़ोल्व थी विया हिकिड़े वक़्त में। ऐं वरी ऑर्गेनाइज़िंग कमेटियूं ठहियूं, उन्हनि वरी पंहिंजो कमु काफ़ी हद ताईं उन करे चुका आहिनि। हाणे कुझु ॾींहंनि में कुझु हफ़्तनि में पीपल्स पार्टी जी हिकिड़ी नई लीडरशिप तव्हांखे हर सूबे में नज़र ईंदी, ऐं उनखां पोइ वरी ज़िलनि ताईं, उनखां पोइ वरी ज़िलनि खां हेठि ताईं वेंदासीं। त ज़ाहिर आहे जॾहिं एॾी वॾे पैमाने ते तंज़ीम साज़ी थिए थी त उनजा रीज़न्स बि थींदा। त छाजे करे कई वॾो रीज़न शायदि इहो आहे त पीपल्स पार्टी जो ग्राफ तव्हां चओ था हेठि आयो आहे, इहो वॾो रीज़न आहे। ऐं उनखां पोइ जॾहिं नई तंज़ीम साज़ी थिए थी त माण्हुनि में हिकिड़ो नओं जोश ऐं वलवलो थिए थो, ऐं जॾहिं उहो कमु कनि था त उनजो हिकिड़ो पॉज़िटिव इम्पैक्ट ज़रूरु अचे थो, ऐं उहो असां सम्झूं था ईंदो 2018 जे इलेक्शन में। न इहो त तव्हां ॻाल्हायो था त हाणे जेके तव्हां मयर्स खणो था पिया उन रिवाइवल जे लाइ, पर सबबु छा आहिनि, तव्हांजी फाइनेंस छा आहिनि त छो पार्टी जो सिलसिलो इहो ईअं थियो? दादा हिकिड़ो त 2008 में जॾहिं पीपल्स पार्टी खे गवर्नमेंट मिली त उहा मोहतरमा बेनज़ीर भुट्टो खां सवा पीपल्स पार्टी हुई जंहिं इहा हुकूमत असांखे मिली। मोहतरमा बेनज़ीर भुट्टो साहिबा जी शहादत इटसेल्फ हिकिड़ो एॾो वॾो लॉस हो पीपल्स पार्टी जे लाइ, मुल्क जे लाइ, सियासत जे लाइ त हुई हो, पर पीपल्स पार्टी एॾो लॉस हो जो उन सिचुएशन में पीपल्स पार्टी लाइ सर्वाइव करणु हिकिड़ो वॾो चैलेंज हो। पर इहो अलाह जो शुक्र आहे त आसिफ साहब जी क़यादत में पीपल्स पार्टी यूनाइट बि रही ऐं असां कंहिं तरीक़े सां सर्वाइव बि कयो।
मोहतरमा जी शहादत खां पोइ इमीडिएटली पीपल्स पार्टी गवर्नमेंट में अची वई विद इन नो टाइम, मतिलबु महीनो ॾेढ लॻो, 2 महीना लॻा हुन में अची हुकूमत में अची वियासीं। उन खां पोइ जेके चैलेंजिस रहिया पीपल्स पार्टीअ खे हुकूमत में, ज़ाहिर आहे जुडिशरी जो एटीट्यूड तव्हां ॾिठो, मीडिया जा कुझु वॾा हाउसिस आहे उन्हनि जो एटीट्यूड तव्हां ॾिठो, पॉलिटिकल जेके मुख़ालिफ़ आहे उन्हनि जो रवैयो तव्हां ॾिठो, त पीपल्स पार्टीअ खे कमज़ोर करण जे लाइ, उन हुकूमत खे कमज़ोर करण जे लाइ उन्हनि ॾाढा, मतिलबु को सीक्रेट ॻाल्हि कोन्हे का, उन्हनि वॾियूं कोशिशूं कयूं। उन सूरत हाल में जॾहिं हिकिड़ी ट्रांज़िशन थी आर्मी गवर्नमेंट खां, आर्मी रोल खां हिकिड़ी डेमोक्रेटिक गवर्नमेंट अचे थी, बजाए इदारा उनखे सपोर्ट कनि, उनखे मुस्तहकम करण जी कोशिशि कनि, उनजे ख़िलाफ़ु कमु करणु लॻा। असांजे लाइ 2 चैलेंजिस आहे, हिकिड़ो त डेमोक्रेटिक सिस्टम जेको अची रिस्टोर थियो आहे, कंहिं तरीक़े सां उनखे कंटिन्यू करे उनखे हलाए सघूं। ॿियो वरी इहो त पार्टी खे बि कंहिं तरीक़े सां बहितर हाल में रखी सघूं। वरी ज़ाहिर बिजली जा क्राइसिस आहे, इंटरनेशनली हिकिड़ो फाइनेंशियल क्राइसिस अची वियो, उन में यकीनी तौरु महांगाई बि थी, ॿिया घणा मामला थी। इन करे मां सम्झां थो त जेके माण्हुनि जूं तवक़ुआत हुयूं पीपल्स पार्टीअ जी गवर्नमेंट खां, असां काफ़ी हद ताईं कमु कया उन मुश्किल सूरत हाल जे बावजूदि बि, पर वरी मां सम्झां थो जेके तवक़ुआत हुयूं कुझु पूरियूं न थी सघियूं। पर उन में घणा फैक्टर्स आहे, इहो कोन्हे त सिर्फ़ु असांजी परफॉर्मेंस हुई, ॿिया घणा फैक्टर्स आहे जंहिंजे करे शायदि कुझु नतीजा जेके आया, असां त मतिलबु कुझु कंस्टिट्यूंसीज़ त अहिड़ियूं जंहिंखे सोचे कोन था सघूं त एतिरा वोट असांखे पवंदा, पर उते बहरहाल कुझु थियो असां सां। बराबरि, असांजो ॿियो फैक्टर बि आहे, हिकिड़ो त पंहिंजी असांजी नालाइकी थी सघे थी, कोताही थी सघे थी, परफॉर्मेंस ख़राब थी सघे थी, पर कुझु अहिड़ियूं शयूं हुयूं जेके असांजे कंट्रोल में कोन हुयूं, शायदि ॿिए पासे खां थियूं। अच्छा, पंजाब मां तव्हां 5 साल हुकूमत कई, वज़ीर आज़म पंजाब में रखियो, ऐं उन पंजाब जे वज़ीर आज़म रखण सां गॾोगॾु तव्हां उते पंजाब जे अंदरि हिकिड़ो वॾो हिकिड़ो नओं स्लोगन बि इंट्रोड्यूस करायो, उहो सिराकी सूबे जो, गिलानी साहिब उनजो चैंपियन थी बीह रहियो। ऐं ज़ाहिर गिलानी साहिब प्राइम मिनिस्टर हो त उन्हनि इलाइक़नि में, प्राइम मिनिस्टर इलाइक़े में हूअं बि मजबूरी तरह ते उहो जेको आहे जंहिं इलाइक़े जो प्राइम मिनिस्टर हुजे थो, उन्हनि इलाइक़नि में डेवलपमेंट वग़ैरह ॿिया मामला ठीकु हूंदा आहिनि। पोइ बि छो ईअं थियो? पंजाब मतिलबु पंजाब तव्हांखे, तव्हांजे उन्हनि 5 सालनि जी हुकूमत खे पंजाब ईअं छो करे छॾियो? मूं तव्हांखे ॿुधायो त कुझु त शायदि असांजूं कोताहियूं हूंदियूं, पर कुझु रीज़न्स अहिड़ा हुया जेके शायदि असांजी कोताहियुनि जो सबबु कोन हो। असां न तव्हांजी ॻाल्हि मां सम्झां थो। ॾिसो न, डेवलपमेंट त तव्हां मञंदव त थी आहे पीपल्स पार्टी जे दौर में, पंजाब जे घणनि शहरनि में थी आहे। मुल्तान जेकॾहिं तव्हां गिलानी साहिब खां पहिरीं वञी ॾिसो ऐं गिलानी साहिब जे दौर खां पोइ ॾिसो त उते चेंजिस इलाही आहिनि। अहिड़ा ॿिया बि तव्हांखे मिसालूं मां ॾेई सघां थो त हेठी लेवल ते डेवलपमेंट जा कम असां घणा कया, पर शायदि उहे नाकाफ़ी हुया। बिजली जो बहरान जेको मां सम्झां थो पंजाब में असांखे सभिनीनि खां वधीक जेके अफेक्ट कयो, जंहिंखे शायदि PML एनवायरमेंट एक्सप्लाइट बि कयो, ऐं हू जेको हिकिड़ो हुननि खे हथियार मिलियो हुनखे प्रॉपरली तव्हां चई सघो त यूज़ बि कयूं, ऐं शायदि सपोर्ट बि हुनखे ॿियनि पासनि खां। बिजली छो न ठाही तव्हां? मिसाल तौरु साईं हाणे अहिड़ो कमु हुयो जेको मूंखे यादि आहे, मां तव्हांखे ॿुधायां। हिकिड़ो त तव्हांखे यादि हूंदो जॾहिं मोहतरमा जी गवर्नमेंट ख़तमु थी 96 में, तॾहिं IPPs ऐं KT बंदि, तॾहिं घणा प्रोजेक्ट हुआ। जीअं उहा गवर्नमेंट ख़तमु थी, उहे प्रोजेक्ट सभु हिननि ख़तमु कया। IPP जे ख़िलाफ़ बाक़ाइदा केसिस ठाहियूं, छॾे भॼी विया जेके प्रोजेक्ट आहे, ठीकु आहे न, कुझु अची कोन सघिया प्रोजेक्ट। उन खां पोइ जॾहिं असां हीअ गवर्नमेंट आई, जो आसिफ अली ज़रदारी साहिब ऐं यूसुफ गिलानी साहिब वारी, उन में बि जेको सुप्रीम कोर्ट जो रोल रहियो, असांखे त को कमु करणु ॾिनो ई कोन। 3G 4G असां न करे सघियासीं, हिननि कयो, ऐं उन सिचुएशन में कयूं। PTA कंप्लीट कोन हुई, असांखे न करणु ॾिनो, हिनखे करणु ॾिनो। LNG जो जेको एग्रीमेंट अञा ताईं हिननि क़ौम जे साम्हूं खणी कोन आया आहिनि, पार्लियामेंट खे कोन ॾेखारियूं त छा एग्रीमेंट आहे, पर असांजे दौर में जॾहिं थियो पिए तॾहिं सुप्रीम कोर्ट हुनखे न करणु ॾिनो। अहिड़ा घणेई कम हुआ जेके पीपल्स पार्टी गवर्नमेंट करणु चाहे पई, पर हुन में ज़ाहिर आहे सुप्रीम कोर्ट जेकॾहिं बीहंदी साम्हूं त कहिड़ो इन्वेस्टर ईंदो, केरु हिते तव्हांजो को बिज़नेस पंहिंजो सेटअप कंदो, को माण्हू हिते कारोबार कंदो। इन करे असां घणा कम न करे सघियासीं। हर कोर्ट ते सुप्रीम कोर्ट तव्हां कुझु न चयो। थर कोल ते ॾिसो, मुंहिंजी हिकिड़ी ॻाल्हि ॿुधो, थर कोल ते जेको सभिनीनि खां वॾो इशू पीपल्स पार्टी गवर्नमेंट रिज़ॉल्व कयो, उहो ओनरशिप हुई सूबे जी ऐं फेडरल गवर्नमेंट जो जेको शेयरिंग वारो हो। उन में वॾो जहिड़ो हो, उन खां पहिरीं थर कोल ते त कमु पहिरीं हलियो पियो न, पीपल्स पार्टी 5 सालनि खां पहिरीं हुकूमतूं कोशिशि करे रहियूं, पर उन वक़्तु सूबे जो जेको रोल हो सफ़ा कुझु कोन हुन में। पीपल्स पार्टी घटि में घटि इहो हिकिड़ो रिज़ॉल्व कयो कमु त हाणे अॼु इहा सूरत हाल आहे त पीपल्स पार्टी जी प्रोविंशियल गवर्नमेंट जेका आहे उते थर में ऐं पावर प्रोजेक्ट ते कमु पई करे, पब्लिक प्राइवेट पार्टनरशिप जे तहत। असां त उहो कमु कयो, पर मां त इन सां बिल्कुलु अपोज़िट व्यू जो आहियां। मुंहिंजो ख़्यालु इहो आहे त इहो को बि फेडरल गवर्नमेंट जो को वास्तो कोन हुयो कोल सां, छाकाणि पहिरीं रहियो न साईं।
ॿुधायांव थो न, पीपल्स पार्टी जी हुकूमत खां पहिरीं छा हो? मां तव्हांखे ॿुधायां थो त उनजो वफ़ाक़ जो को रोल न हुयो, छाकाणि त बेनज़ीर भुट्टो साहिबा जे आख़िरी गवर्नमेंट जे दौर में सिंध कोल अथॉरिटी ठही हुई ऐं कोल जो प्रोजेक्ट प्योर हिकिड़ो प्रोविंशियल सब्जेक्ट हो, छाकाणि त लेजिस्लेटिव पार्ट 1 पार्ट 2 ऐं जे अंदरि किथे बि तव्हांखे जेको उहो कोल जो उहो नज़र न ईंदो आइटम। तंहिंजे लाइ आइन ऐं कानून जे हिसाब सां जेके शयूं हुन में न आहिनि उहो सूबे जो हुअनि। उनजे बुनियाद ते सिंध कोल अथॉरिटी बेनज़ीर भुट्टो साहिबा 90s में ठाही हुई। पर तव्हांजी हुकूमत इहो जेको कोल एंड एनर्जी बोर्ड ठाहियो उनमें ऑफिशियली पहिरियों दफ़ो इहो थियो त सिंध जे कोल जे बारे में उन में तव्हां वफ़ाक़ी वज़ीर ऐं वफ़ाक़ी सेक्रेटरियुनि जी प्रॉपर हुते उन्हनि जी नॉमिनेशन करे तव्हां ॼण चओ त वफ़ाक़ जो पहिरें दफ़े लिखत में उहे हो थिया। बाक़ी हूअं अनऑफिशियली भली उहे एक्सप्लॉइट कंदा हुजनि ॿी ॻाल्हि, उनखां पहिरें को बि अहिड़ो इदारो न आहे जंहिंमें वफ़ाक़ सिंध जे कोयले जे बारे में को इदारो ठाहे उते फ़ैसिला करे। मां तव्हांखे तफ़सील सां माण्हुनि जा मुख़्तलिफ़ ओपिनियन थी सघनि था, पर न मां ओपिनियन न, मां तव्हांखे ॿुधायो आहे। मां तव्हांखे थो ॿुधायां त पीपल्स पार्टी जी 2008 में जेकी हुकूमत आई उनखां पहिरीं जेको सिलसिलो हो त हिन ते त का शइ सेटल ई न पई थी सघे। मोहतरमा जो ख़ैर हुकूमत जॾहिं ख़तमु थी उनखां पोइ 12 सालनि खां पोइ साईं हुन 12 सालनि जे अरसे में छा पियो थियो हुते थर में? छा माण्हू कोशिशि कोन कई त कुझु थी वञे? एफर्ट्स त थिया आहिनि न, घणियूं ॿाहिरियूं फर्म्स आयूं, अलाए छा छा कुझु थियो, पर 1 इंच बि केरु माण्हू अॻियां न वधी सघियो। पीपल्स पार्टी इदारो ॿियो अहिड़ो न ठाहियो जेको वफ़ाक़ सिंध जे कोयले जे बारे में फ़ैसिला करे। पर साईं कम त कुझु कोन थियो, कंदा हुजनि। हा, कम न थियो, कुझु कोन थियो न, कम त अची जेको शुरू थियो पीपल्स पार्टी कयो न, पीपल्स पार्टी बि कोन कयो न साईं, असांजे दौर में शुरू थियो। हाणे अॼु बि ॾिसो अॼु बि जेकॾहिं सिंध गवर्नमेंट ते प्रोजेक्ट करे पई। हाणे ॾिसो सईद गनी साहब, तव्हां ज़ाहिर आहे रोज़ तव्हांखे मुख़्तलिफ़ जेके एक्सपर्ट जेको ॿुधाईंदा बि हूंदा, कोल जो प्रोजेक्ट, कोल जो एक्सपर्ट कोन आहियां, कोल जो एक्सपर्ट न आहे, पर मतिलबु सेनेट जे अंदरि काफ़ी इन्हनि इशूज़ ते बि डिस्कशन थियनि था न, माण्हू ॻाल्हाइनि था। कोल जो प्रोजेक्ट माइनिंग शुरू थियण खां वठी बिजली जी पैदा थियण ताईं 3 सालनि जो प्रोजेक्ट आहे। 8 सालनि खां वठी अञा पा कोयले जो असां न कढियो आहे, पा कोयले जो बि न कढियो आहे थर मां। असां चवंदा असां कयूं था पिया, इहो फैक्ट आहे, इहो बिल्कुलु फैक्ट आहे। पर इन में एफर्ट्स जेके असीं घणा कया विया, पर बदकिस्मती सां जेके माण्हू चैंपियन थी साम्हूं अचनि था, जंहिंजे माण्हू सम्झ नालो खणणु मुनासिबु कोन्हे, पर माण्हू सम्झनि था त शायदि हीउ हर शइ करे सघे थो, वॾो साइंटिस्ट आहे, हर शइ हर कमु करे वेंदो। जेकॾहिं उन्हनि जे हवाले कुझु शयूं कयूं वञनि उहे डिलीवर न करे सघनि, ऐं ॿीणो जेकॾहिं पीपल्स पार्टी जी हुकूमत हुनखे चवे त तूं कमु ख़राबु थो करे, त माण्हू चवंदा न पीपल्स पार्टी ग़लति, हू सही थो चवे, इन करे वॾो कॉम्पिटेंट माण्हू आहे। इहे शायदि मञा थो, पर ज़ाहिर त असां को बदनियती सां त कोन रखियो कंहिंखे, मतिलबु इंटेंशन त असांखे ख़राबु कोन आहे न हुन में, त असां माण्हू खणी ईंदासीं त असांजो टाइम ज़ाया कंदो, पैसो ज़ाया कंदो, या जेको चयो थो न करे सघंदो। हिकिड़ो माण्हू एक्सपर्ट हुजे जेकर मूंसां ॻाल्हाए, आउं त एक्सपर्ट न आहियां, मूंखे त हुनजी ॻाल्हि ते यकीन करिणो, मञणो हुनखे, पर अॻियां हली ॾिठोसीं त शायदि उहे नतीजा न निकिरी सघिया। न, पर मां चवां थो 8 साल जो पीरियड तमामु वॾो न आहे। जो ॾिसो न 8 साल ॾिसो न पाण सईद गनी साहब, 8 सालनि जो त पाण जेकॾहिं नज़र, पर हाणे ॾिसो 3 ॻाल्हियूं मुंहिंजे हिसाब सां, पाणी अञा ताईं उते पहुतो कोन्हे 8 सालनि जे अंदरि, इहो समरबंद मुबारक खे न पहुचाइणो हुयो, ठीकु आहे। पाण खे जेकॾहिं उतां माइनिंग करे करणी आहे, छाकाणि हिकिड़ो ब्लॉक त समरबंद मुबारक जो आहे न, ॿिया त ब्लॉक हुआ कुझु एंगरो सां कुझु ठीकु आहे न, पर उन्हनि जे बावजूदि बि किथां बि पाण अञा ताईं जेका माइनिंग करणी हुई, ही त हिन जो त अंडरग्राउंड गैसिफिकेशन जो प्रोजेक्ट हो न, जेका माइनिंग करे जेको कोयलो कढणो हुयो उहो हिकिड़ो पा कोयले जो न निकितो आहे अञा ताईं। नंबर ॿी ॻाल्हि, वरी जे उहो कोयलो निकिरंदो त असांखे जेकॾहिं उते उन तां प्लाट लॻाईंदासीं त उन खे कनेक्ट करण लाइ असांखे ट्रांसमिशन लाइन खपे, उन जी का फिज़िबिलिटी पीपल्स पार्टी जे 5 सालनि में कोन ठही, अञा ताईं बि का शइ कोन्हे का, त हिकिड़ो रुपयो बि न रखियो वियो त हीअ जेकॾहिं असां ठाहींदासीं त हितां ट्रांसमिशन लाइन कनेक्ट कंदासीं मटियारी सां मेन ग्रिड सां, हलो भला जेकॾहिं उते न ठाहींदासीं त असां कोयलो इहो खणी ईंदासीं पाकिस्तान जे मुख़्तलिफ़ हिसनि ॾांहुं, त उनजे लाइ रेलवे ट्रैक जी का फिज़िबिलिटी न आहे। थर ते कमु छा थियो आहे मूंखे अॼु ॾींहुं ॿुधायो, 8 सालनि खां पोइ सईद गनी साहब पाण ॻाल्हायूं था पिया, न पाणी पुॼे, न ट्रांसमिशन लाइन जो को ॻाल्हि ज़िक्र हुजे, न को तव्हां वटि जेको आहे पंहिंजो रेलवे ट्रैक जो ज़िक्र हुजे, त इहो कोयलो ऐं 8 सालनि खां पोइ पा कोयलो जो बि न निकिरे, त असां छा एफर्ट वरितियूं आहिनि? दिस आर फैक्ट्स।
ॾिसो न हाणे ॻाल्हि इहा आहे त इहा त मञा थो त 8 सालनि में जेतिरो कमु थियणु घुरिजे उहो न थियो, इन ते एग्री थो कयां, पर इन ते डिसएग्री थो कयां त थियो कुझु कोन्हे। ॾिसो न हीउ थर जो जेको प्रोजेक्ट आहे कोई एॾो नंढो प्रोजेक्ट त कोन्हे त हिकिड़ी का प्रोविंशियल गवर्नमेंट पंहिंजे पारां जेको कमु चाहे करे वञे। 5 साल तव्हांजी वफ़ाक़ी हुकूमत हुई। न न त ठीकु हुन में त 5 सालनि में तव्हां चओ त जहिड़ी असां अची टेक ओवर कयो 2008 जे शुरू में तव्हां चओ असां उन ॾींहुं कमु शुरू करे छॾींदा, पर हुन में घणा मसइला मसाइल आहे जेके रिज़ॉल्व कया विया। उन खां त पोइ मूंखे एक्ज़ेक्टली यादि कोन्हे, पर 2, 2.5, 3 साल त लॻा जॾहिं शयूं सेटल थियूं वञी त भई हाणे कम खे वधाइणो कीअं असां अॻियां। मां तव्हांखे ॿुधायां लास्ट दौर हो तव्हांजो जॾहिं राजा परवेज़ अशरफ साहिबु अची वियो हुयो एज़ अ प्राइम मिनिस्टर, थर कोल ते आयो, मां बि पाण उन चंद साफ़ियनि मां हुयुसि जेके हुते मौजूदु हुया। तेसि ताईं मसइलो इहो त सॉवरन गारंटी वफ़ाक़ी हुकूमत जेका ॾियणी हुई उहा कोन मिली हुई। 5 साल माना तव्हांजा पूरा पिया थिया, 5 सालनि में थर कोल खे सॉवरन गारंटी कोन ॾिनी तव्हां। अलाए हिन जी मूंखे मां तव्हांखे ॿुधायां थो मूं वटि इहा इंफॉर्मेशन कोन्हे, छो तव्हां सां हिन ते बहस कयां त ॾिनी या न ॾिनी, छो न ॾिनी, बहरहाल इहो हूंदो। पर घटि में घटि असां इन हद ताईं मुतमिन आहियूं त उते कुझु न कुझु कमु शुरू थियो आहे। उते हाणे शायदि नेक्स्ट ईयर में या नेक्स्ट ईयर जे मिड में एंड में कुझु न कुझु बिजली पैदा थींदी, जेको एंग्रो सां गॾु पियो हले, हिकिड़ो शायदि चाइना सां गॾु को ब्लॉक आहे हुनजो, हुन ॿिन्ही ते कमु हले पियो। हाणे बाक़ी आहे त उते ख़ज़ानो घणो, जेसि ताईं सॼो कंप्लीट थिए हुन में थोरो टाइम लॻंदो। बराबरि, मुंहिंजे ख़्याल में तव्हां ब्रीफिंग वरी वठो। सही था चओ। न न मूं त चयो कोल जो एक्सपर्ट न आहियां। न न, पर मां चवां थो थर कोल जे बारे में ज़ाहिर आहे वन ऑफ द मेजर प्रोजेक्ट्स ऑफ सिंध आहे, उन ते तव्हां ज़रूरु हिकिड़ी ॿी वरी ब्रीफिंग। न इहो फैक्ट आहे, सची ॻाल्हि इहा आहे त जेकॾहिं इहो चवां त मूंखे हर शइ जी ख़बर आहे त इहो कोन्हे। न न, पर मां चवां थो इहो अहम सब्जेक्ट आहे जेको पाकिस्तान जे चवनि था शौकत अज़ीज़ खे चूंडायूं, चवंदो भई पाकिस्तान जी तक़रीर तव्हां रोशन थींदी। शौकत तरीन खे थर जो नालो कोन ॿुधो हूंदो जेको बहरहाल ठीकु आहे, चवां थो न असांखे शौकत तरीन जी इलेक्शन सां कंपेयर न कयो। मां चवां थो त हिकिड़ो वाक़ई एॾो ख़ज़ानो आहे जंहिंजे बारे में इहो हर को चए थो त पाकिस्तान जे हाणे चीफ मिनिस्टर बि पाण लाहौर विया त उते बि इहो चयूं त भई पाकिस्तान जे एनर्जी क्राइसिस जो हल जेको आहे उहो थर में आहे, त उन खे थोरो उन में हाणे जेके ख़ैर असांजी हुकूमत में त जेके मसइला से आया से आया, पर हींअर बि असांखे प्रॉब्लम्स आहिनि न। हिते घणियूं जेके एनओसीज़ ऐं परमिशन जेके फेडरल गवर्नमेंट खे ॾियणियूं पवंदियूं आहिनि, नथा ॾींदा, असांखे टाइम कंज़्यूम थिए थो हुन में घणो ऐं शायदि टाइम वेस्ट थो थिए। तॾहिं त मां चवां थो त पंहिंजे दौर में कराए छॾियो आहे कमु एॾो वॾो हाणे। बहरहाल हाणे पाण था अचूं, अॻिते था अचूं। कराची जी सियासत खे कीअं था ॾिसो जेको थिए पियो? माण्हू सॼी मीडिया रोज़ कराची ते माना अॼुकल्ह माना गुज़िरियल 1 महीने खां वठी सभु प्राइम टाइम टॉक शो कराची ते थियनि था। उनजो त शायदि हिकिड़ो रीज़न जेको आउं सम्झां थो त जेके तव्हांजा रेटिंग मीटर्स आहिनि मोर देन 50% कराची में लॻा पिया आहिनि। ठीकु आहे न, तव्हां इहे कढी मानसेरा में लॻाए छॾियो न त बसि पोइ मानसेरा धरणो लॻल हुयो हुते, जॾहिं धरणो हुते लॻल हुयो तॾहिं मीटर भले हिते हुया, धरणो हुते हुयो त असांजी पंहिंजो फोकस होॾे हुयो न। पर वरी बि हाणे बहरहाल हिकिड़ो रीज़न जेको आउं इहो सम्झां थो त इहो आहे जेके तव्हांजा रेटिंग मीटर्स आहिनि कराची में। ॿियो ज़ाहिर आहे कराची हिकिड़ो वॾो शहर आहे, दुनिया जे वॾे शहरनि में हिकिड़ो शहर आहे, पाकिस्तान सभिनी खां वॾो शहर आहे। हिते जेका बि डेवलपमेंट थिए थी पॉज़िटिव या नेगेटिव उनजो इम्पैक्ट पाकिस्तान ते अचे थो। इन करे कराची जी अहमियत आहे ऐं कराची में जेको कमु थिए, चङो थिए या ख़राबु थिए, उनखे मीडिया ते इम्पोर्टेंस ॾिनी वेंदी आहे। हाणे घटि में घटि मां सम्झां थो त कराची जी सूरत उहा कोन्हे जेका अॼु खां कुझु साल पहिरियों हुई। अलाह जो शुक्र आहे, अमन अमान बहितर आहे। जेके माण्हू वीचारा परेशान रहंदा हर वक़्तु, उहा परेशानी उनजी घटि थी आहे। पर कराची में अञा बि कमु करण जी इलाही गुंजाइश ऐं ज़रूरत आहे ऐं असां कोशिशि कयूं पिया त कंहिं तरीक़े सां जेके माण्हुनि जा मसइला आहिनि उनखे घटाए सघूं, कुझु कमु करे सघूं। मां हिकिड़ो वक़फ़ो वठंदो कराची त मां चाहींदुसि तव्हांजो बिल्कुलु हिकिड़ो तफ़सीली व्यू पॉइंट वठां ऐं उनमें पीपल्स पार्टी जे रोल ते बि ॻाल्हायां ऐं पीपल्स पार्टी जी हुकूमत जे रोल ते बि ॻाल्हायां। नाज़रीन वठो त वक़फ़ो, वापसि अची प्रोग्राम खे अॻिते वधायूं था, असां गॾु रहजो।
वेलकम बैक नाज़रीन तो प्रोग्राम जे सिलसिले खे अॻिते वधायूं। पाकिस्तान पीपल्स पार्टी जे हवाले सां गुफ़्तगू हले पई। पार्टी ऐं पार्टी जी हुकूमत जे कॉन्टेक्स्ट में सेनेटर सईद गनी साहब जेके सिंध जे लेबर खाते जा सूबाई सलाहकार भी आहिनि, उन सां असांजी गुफ़्तगू हलंदड़ आहे। पाकिस्तान पीपल्स पार्टी जा सीनियर अॻवान आहिनि। अचो त उन गुफ़्तगू खे अॻिते वधायूं। जी सईद गनी साहब, मुंहिंजो हिकिड़ो व्यू पॉइंट आहे जेको मूं काफ़ी दफ़ा पीपल्स पार्टी जे अॻवाननि सां हिन 15 ॾहनि 15 20 ॾींहनि जे अंदरि काफ़ी दफ़ा शेयर भी कयो आहे। पीपल्स पार्टी कराची लिखी पढ़ी ॾेई छॾियो आहे MQM खे। जो कैमली शाह साहब 8 सालनि में लियाकताबाद नाज़माबाद में कंहिं हिकिड़ी स्कीम जो इफ़्तिताह न कयो। 18 तरमीम तव्हां पास कराई, सभिनी सूबनि जे अंदरि गवर्नर खे को इख़्तियार न आहे। तव्हां अॼु बि डो मेडिकल यूनिवर्सिटी जे मामले ते गवर्नर चीफ मिनिस्टर जे रिकमेंडेशन खे उछले छॾियो, पंहिंजा माण्हू रखी छॾियईं। कराची यूनिवर्सिटी में बि इहो शइ थियो। ॿियो त छो छॾियो ही जेके करप्ट जेके पंहिंजो हाणे जिन खे नेब पकड़ियो आहे बोर्ड जा मसइला जेके आहिनि, उनमें बि गवर्नर जेका आहे उहो नथी ॾिए। कीअं इहा हले पई जेकॾहिं असां वटि त हीअ कॉन्स्टिट्यूशनली गवर्नर खे जेके इख़्तियार बि न आहिनि उहो कराची जे अंदरि बसि तव्हां उन ते को न। इन में हाणे तव्हां जेकॾहिं इहो चओ त असांखे जेकॾहिं उन्हनि जी हर ॻाल्हि मञणी हुजे हा त पोइ गवर्नर साहिबु CM साहिब खे चवे हा त असां हिन माण्हू खे करे छॾियो, CM साहिबु करे छॾिया। इहो त कोन्ह थियो न। CM साहिब खे जेके आइनी इख़्तियार आहिनि उन्हनि उहे त इस्तेमालु कया। हाणे जेकॾहिं आइन में इहो लिखियलु आहे त मंज़ूरी आख़िरी वञी गवर्नर सां खे ॾियणी आहे ऐं गवर्नर पाबंद आहे चीफ मिनिस्टर जी एडवाइस जो, ऐं गवर्नर उनखे नथो करे त पोइ उन में असां छा उन सां करे था सघूं? मतिलबु उहो फिज़िकली जहिड़ो त कोन्ह कंदासीं न। जेकॾहिं तव्हांजी राय ॻाल्हि ते अचां त भई असां उन्हनि खे ॾेई छॾियो त उनजे चवण ते करे छॾियूं आहे, पोइ त आइनी तरीक़े सां थी वञे माण्हू जिन खे चाहिनि पिया, उहे त कोन्ह थिया न। त इहो त मां सम्झां थो त असां गैर आइनी कमु हले पियो सिंध में न। इहो गवर्नर खे इख़्तियार कोन्हे। गवर्नर करे पियो पोइ बि गवर्नर खे इहो इख़्तियार न आहे त चीफ मिनिस्टर जी एडवाइस जे ख़िलाफ़ को ॿियो फ़ैसिलो मञे। उहो करे पियो, ग़लति हो ऐं उहो कोर्ट में बि चले थियो। ठीकु आहे न, कोर्ट में बि चले थियो। बोर्ड जी मंज़िल ताईं सईद गनी साहब हाणे ॾिसो न एॾो वॾो मसइलो आहे बोर्ड जे अंदरि। हे अनवार अहमद ज़ई हे जेको चिश्ती साहब मुंहिंजो ॻाल्हि ॿुधो, अनवार खे त नेब वारनि पकड़ियो। हा, उहो जेको ॿियो हो छा नालो माण्हू जो जंहिंखे एंटी करप्शन पकड़ियो, जेको सिंध गवर्नमेंट जो डिपार्टमेंट आहे, हा, उन्हनि पकड़ियो हुते। इमरान चिश्ती उन्हनि जी जेका बि कार्रवाई थिए पई उहा सिंध गवर्नमेंट जो एंटी करप्शन डिपार्टमेंट पियो करे। हा, त जेकॾहिं असां उन्हनि सां अहिड़ा हुजूं गरियल त न आहे करणो त पोइ सिंध गवर्नमेंट जो डिपार्टमेंट छो करे? मां इहो ई चवां थो त बोर्ड जूं मुक़ररियूं बि सिंध जो तालीम खातो या सिंध जो चीफ मिनिस्टर कोन पियो करे। कराची जे अंदरि मां तव्हांखे चवां पियो त कराची जे अंदरि सिंध जे चीफ एग्जीक्यूटिव जो पावर एक्सरसाइज कोन पियो। हिकिड़ो मिनट, जेसीं ताईं इहो इख़्तियार गवर्नर खे हो अॻु में उन कया, उन में त इख़्तियार हुयुसि, पर जॾहिं इहो इख़्तियार ख़तमु थी वियो उन खां पोइ गवर्नर उहो इख़्तियार इस्तेमालु जेकॾहिं कयो बि आहे त ग़लति तव्हां ख़बर न आहे न, ग़लति थियो न उहो। पर किथे ग़लति कमु थियो आहे, जेकॾहिं तासुर इहो आहे त हू माण्हू कंहिं ॿिए जो रखियलु आहे या कंहिं ॿिए पार्टी जो आहे त उनजे ख़िलाफ़ु कार्रवाई त सिंध गवर्नमेंट कई न, जेका पीपल्स पार्टी जी आहे। जेकॾहिं असां अहिड़ा की हुनजे साम्हूं मजबूर हुजूं हा त पोइ असांखे कहिड़ी ज़रूरत हुई कमु करण जी, कार्रवाई करण जी? न न, मां त चवां पियो त तव्हां त हुनजे एंटी करप्शन खाते कमु कयो आहे न, पर मां त चवां थो त बोर्ड जे अंदरि मुक़ररनि जा इख़्तियार कंहिंखे आहिनि। अदा तव्हां पहिरीं मिसाल मूंखे ॾिनी न डाओ जी, हा, त आउं तव्हांखे ॿुधायां पियो जेकॾहिं इख़्तियार चीफ मिनिस्टर जो आहे ऐं असां जेकॾहिं हुननि खे जीअं तव्हां चओ था त असां लिखी ॾेई छॾियो आहे त पोइ जेको असांखे उहो चवनि असां उहो कयूं हा न। असां उहो न कयो तॾहिं गवर्नर चीफ मिनिस्टर जी एडवाइस न मञी न, असां उहो कमु न कयो। मतिलबु तव्हांजे ख़्याल में हाणे इन मामले जो ही गवर्नर जेको आहे उहो सिंध जे चीफ एग्जीक्यूटिव जे बरअक्स कराची जे अंदरि ईअं मुक़ररियूं कंदो रहंदो? इहे जेके ॿ टे केसिस थिया न उहे ग़लति थिया न, कोर्ट में चैलेंज बि थिया आहिनि। केसिस इहो अञा बि शायदि मुंहिंजो ख़्यालु रिज़ॉल्व कोन्ह थियो डावर इशू। मां चवां थो पर माण्हू त उहे कमु कनि था जंहिंखे गवर्नर जी आशीर्वाद आहे न। हाणे हिकिड़ो डिस्प्यूट हिकिड़ी बीह रही आहे, पैदा थी वई आहे, चीफ मिनिस्टर हिकिड़ी एडवाइस मोकिली, गवर्नर साहिबु उनजे ख़िलाफ़ु हिकिड़ी शइ कई जेका अनकॉन्स्टिट्यूशनल आहे, गवर्नर नथो करे सघे आइन तहत, पर जेकॾहिं हुन करे छॾी, हाणे कुझु केसिस कोर्ट में हलिया विया, उहो मसइलो अञा रिज़ॉल्व नथो थिए, त हाणे जेको माण्हू वेठल आहे उते हुनखे छा कयूं? त वैक्यूम त कोन थो बदिले सघे। हिन खां वधीक ॻाल्हि थो कयां, मां त चवां थो त हिननि 8 सालनि में
ख़ासि सां अरिड़हीं तरमीम खां पोइ, बल्कि अरिड़हीं तरमीम खां अॻे बि पंजाब जे अंदरि त कंहिं गवर्नर अदा इहो इख़्तियार पीपल्स पार्टी कोन ॾिनो, इहो इख़्तियार ॼाम पंहिंजो अरबाब रहीम जी गवर्नमेंट में इहो ॾिनो वियो गवर्नर साहब खे। इहो असां कोन ॾिनो, न तव्हां असांजी हुकूमत ते इहो इख़्तियार वरी अची खसियो आहे। मां त चवां थो त को स्कीम जो इफ़्तिताही कंहिं अमली छा न कयो हाणे आहे। उन में कंहिं हिकिड़ी स्कीम जो बि चीफ एग्जीक्यूटिव आहे सूबे जो। मूंखे एग्ज़ैक्टली यादि कोन्हे कयो न कयो। कराची में रहो था यार, आउं त चवां मूंखे यादि न आहे, अलाए कयो या न कयो, थी सघे थो तव्हां ठीकु हुजो, थी सघे थो तव्हांजो जे तव्हांखे यादि न आहे त पोइ मुंहिंजी ॻाल्हि सही आहे, जे तव्हांखे यादि आहे न मूंखे यादि कोन्हे। बसि बसि हाणे उन में इहो त जॾहिं पोएं 5 सालनि में MQM असां सां गॾु गवर्नमेंट में शामिल रही, 5 साल त खणी 4 साल 4 साल शामिल रही आहे। ऐं इन ॻाल्हि खे असां कंहिं बि तरीक़े सां ॾिसूं, पर बहरहाल कहिड़े बि तरीक़े सां हुननि जा माण्हू हितां खटियल हुया, उन्हनि जा माण्हू कैबिनेट में शामिल बि हुया। हाणे ज़ाहिर आहे त कराची शहर में जेकॾहिं उन पार्टी जी मेजॉरिटी आहे ऐं हुकूमत में शामिल आहे त इहो त कोन हूंदो त हो पंहिंजे इलाइक़नि में कम कोन कराईंदा हूंदा, कमु त उन्हनि कराया हूंदा, इन करे जो गवर्नमेंट जो हिस्सा आहे। हाणे तव्हां इहो त नथा करे सघो त MQM जेकॾहिं पीपल्स पार्टी हुकूमत में रही कंहिं शहरी इलाइक़े में कमु करायो आहे कराची जे, त उहो हुकूमत खां अलॻि आहे, उहो हुकूमत खां धार हुकूमत कोन करायो आहे, इहो त कोन थो थी सघे न। जेके कम उन दौर में थिया कंहिं बि इलाइक़े में थिया, खणी MQM जेके मिनिस्टर कराया थिया त पीपल्स पार्टी हुकूमत में न। हाणे तव्हां इहो खणी चई सघो था चीफ मिनिस्टर वञी इफ़्तिताह कोन कयो हुनजो। मां त इहा ॻाल्हि चवां थो त मूंखे इहो न आहे त MQM कमु न कराया या सिंध गवर्नमेंट कमु न कराया, मां त सिंपली इहो पियो चवां त जेको पार्टी जंहिंजो बि तालुक़ु रखे, जेको काबीना जो मेंबर आहे उहो मतिलबु त उहो पावर डेलीकेट कंदो आहे चीफ मिनिस्टर उनखे, बिल्कुलु ठीकु, छाकाणि उहे पावर असेंबली ईंदी आहे चीफ मिनिस्टर खे। चीफ मिनिस्टर मुख़्तलिफ़ खातनि जा पावर पंहिंजे मिनिस्टर्स खे डेलीगेट कंदो आहे, उहो भली जंहिं बि पार्टी जो हुजे, पर उहो जेको कमु करे रहियो हूंदो आहे ऑन द बिहाफ ऑफ चीफ मिनिस्टर कंदो आहे। ठीकु आहे न, सिंपल ॻाल्हि आहे। जेकॾहिं MQM जा कम हुया या MQM जा रिकमेंडेशन्स हुयूं जंहिंजूं बि हुयूं, पर सिंध काबीना जो जेको मिनिस्टर हुयो उहो त चीफ एग्जीक्यूटिव किथे थो वञे न, ॿियनि इलाइक़नि में वञे थो, खुर्शीद शाह जे इलाइक़े में वञे थो, जेको आहे पंहिंजो हज़ार खान बजारनि जे इलाइक़े में वञे थो, उहो जेको आहे पंहिंजे MQM जॾहिं हुकूमत छॾे वई, हाणे त कोन्हे न 3 सालनि खां 3.5 साल खां असां गॾु, उन खां पोइ त प्रोजेक्ट्स थिया न, जेके पीपल्स पार्टी वज़ीरनि वञी हिते उनजो इफ़्तिताह कयो, इन करे जो MQM हुकूमत में न आहे। कहिड़ा मिसाल तौर नाज़िमाबाद जे अंदरि, लियाकताबाद जे अंदरि, इन्हनि इलाइक़नि जे अंदरि जेके एग्ज़ैक्टली MQM डोमिनेटेड इलाइक़ा आहिनि। तव्हां मलीर जा मूंखे ॿुधाईंदव, तव्हां मूंखे लियारी जा शहरी इलाइक़ा साईं, मलीर में MQM कोन्हे छा? मलीर जे ॻोठ जी ॻाल्हि कोन थो कयूं, मलीर जे शहरी इलाइक़नि में थिया आहिनि, पर कराची शहर में थिया आहिनि घणा प्रोजेक्ट, मूंखे ख़बर आहे लिस्ट खणी आहे त हाणे पोइ 3 साल में कहिड़ा कहिड़ा कराया, पर इहो त नथा चई सघो त थिया कोन, थिया आहिनि ऐं असांजे वज़ीरनि कया न था हुनजो, शायदि चीफ मिनिस्टर बि कया हूंदा उन MQM जी हुकूमत छॾण खां पोइ। चीफ मिनिस्टर उन खां पोइ तव्हांखे यादि आहे त को चीफ मिनिस्टर बि कराची में थिया उन हुकूमत छॾण खां पोइ। चलो हाणे हिकिड़े ॿिए हुन ते ॻाल्हि था कयूं। सवेर जितां पार्ट शुरू कयोसीं पीपल्स पार्टी रिवाइवल जो मसइलो, हिकिड़ो फैक्टर जेको तव्हां पाण चयो त थी सघे थो इहो हुजे, पर अक्सर एनालिस्ट ऐं तजज़ियेनिगार ऐं मुख़ालिफ़ त ऑफकोर्स इहो चवनि था त ख़राबु कारकर्दगी रही पीपल्स पार्टी जी, ऐं हाणे बि चवनि था त सिंध हुकूमत जी कारकर्दगी ख़राबु आहे, जंहिंजे करे पीपल्स पार्टी इन कारकर्दगी जे बुनियाद ते ॿियनि इलाइक़नि में जे अवाम खे मुतासिर नथी करे सघे। 5 सालनि में मुंहिंजी पहिरीं चयो त ज़ाहिर आहे असां माण्हुनि जी तवक़ो सभु न पूरी करे, का हुकूमत नथी करे सघे, ॾाढो ॾुखियो कमु आहे। पर सिंध में त 8 साल थी विया न, पर सिंध में त वरी असां इलेक्शन खटी पाए न, त इहो त न थियो त असां इलेक्शन वरी मां इलेक्शन जो पॉइंट ऑफ व्यू सां थो ॻाल्हायां, पर असां ॾिसो न कुझु कयो आहे त माण्हू वोट कयो न, इहो त नथो थी सघे त असां कयूं कुझु न माण्हू वोट न कनि। ॿियनि शहरनि में शायदि ॿियनि सूबनि में माण्हू असां मुतमिन कोन न कयो, पर हिते प्योरली पीपल्स पार्टी जी गवर्नमेंट हुई सूबे में, शायदि माण्हू सम्झो त असां कुझु कयो आहे, उन असांखे वोट कयो। पंजाब में असांजी सूबे में हुकूमत कोन हुई, बलोचिस्तान में हुई, पर सची ॻाल्हि आहे जहिड़ी हुई तहिड़ी कोन हुई, उते ॿिया इशूज़ घणा हुआ। ख़ैबर पख्तूनख्वा में ANP सां गॾु असां वियासीं, उते कुझु असांजा प्रॉब्लम्स हुया, पर सिंध में असांखे वोट वरी माण्हू ॾिनो आहे। त इहो चवणु त असांखे असां कुझु न कयो ऐं माण्हू ख़ामख़ा असांखे वरी वोट करे छॾियो, इहो शायदि थोरो मुनासिबु कोन्हे।
इहो हिकिड़ो ॿियो डिबेट आहे जेको मुंहिंजे ख़्याल में वरी तव्हांखे प्रोग्राम जो टाइम वधाइणो पवंदो छाकाणि त इन ते मुंहिंजो व्यू पॉइंट बिल्कुलु आहे छाकाणि त हीउ पहिरियों दफ़ो हुयो जो तव्हां माण्हू मोकिले महर सरदारनि खे पीपुल्स पार्टी में घुरायो, तव्हां जेको आहे मज़ारी साहिब खे पीपुल्स पार्टी में घुरायो, इलेक्शन खां पहिरियों अल्ताफ़ उनर साहिब खे पीपुल्स पार्टी में इंक्लूड कयो। अॻे इहे सभई माण्हू ॾिसो न, इहो पहिरियों दफ़े हुयो त पीपुल्स पार्टी चाहे पई त अचो। बेनज़ीर भुट्टो साहिबा जे दौर में ईअं न हूंदो हुयो, इहे सभई माण्हू पाण खे हेॾां होॾां कोशिशि करे कॉन्टेक्ट कंदा हुया। तंहिंजे लाइ उन ते मुंहिंजो व्यू पॉइंट, छाकाणि असां बि सिंध जी शागिर्द जा सियासत जा शागिर्द रहिया आहियूं, रोज़ सहाफ़ी जे बुनियाद ते रोज़ ॾिसूं था पिया, उनमें ॿिया फैक्टर बि हुया। हिकिड़ी ॻाल्हि ॿुधो, इलेक्शन जी जेका सियासत थींदी आहे उनमें जेकॾहिं पार्टी इहो एफर्ट्स करे या कोशिशि करे त पंहिंजी नंबर ऑफ सीट्स वधाए या कंहिं तक में उन्हनि खे महसूसु थिए त असांजो शायदि वोट बैंक कमज़ोर आहे या को ॿियो माण्हू मज़बूत आहे त उन सां ॻाल्हाइणु राब्तो करणु का एब त कोन्हे सियासत। इहो ई मां चवां थो त पार्टी खे अहसासु थियो त असांजी पोज़ीशन कमज़ोर थी वई आहे। न पर इन जे बावजूद बि जेकॾहिं चलो तव्हां 5-6 मिसाल तौर इहे ॿाहिरि सरकार हुया 88 में बेनज़ीर भुट्टो साहिबा उनखे न ॾिनी, मियां मिठे जहिड़े हिकिड़े अननोन माण्हू उनखे हाराए छॾियो। इहो परवेज़ अली शाह हाराए वियो पंहिंजो जेको आहे पंहिंजो पीर साहिब पागरे खे, इहो बेहण साहिब हाराए वियो जेको आहे पंहिंजो गुलाम मुस्तफ़ा ख़ान जतोई खे। पर हाणे मतिलबु मां चवां थो उन जी भेट में हाणे छा थियो त हाणे जेके इन्फ्लुएंशियल आहिनि उन्हनि खे बाबा पार्टी में शामिल कयो। साईं मुंहिंजी अर्ज़ु ॿुधो, इहो ठीकु आहे, कुझु इलाइक़नि जी तव्हां ॻाल्हि करे सघो था, पर फंक्शनली छा इन्फ्लुएंशियल कोन हुई सिंध में? उन सां कंटेस्ट कयोसीं न इलेक्शन। छा जतोई साहिबान जो असरु कोन हो पंहिंजे इलाइक़े? फंक्शन लीग जे बारे में छा अरबाब जो असरु कोन थरबा अलाए छा थियो? इहो जेको आहे हैदराबाद जे जलसे खां पीर साहिब पागरे चयो त मां अॻिते जलसा करणु वेंदुमि, पोइ अलाए ज़रदारी साहिब कहिड़ी गिदड़ सिंगी हुई। जो पीर साहिब सभिनी खे जवाबु ॾेई छॾियो मां न वेंदुमि, जेको बि थिए मां न वेंदुमि। चए तव्हां भली वञो, हाणे उहो ख़्याल न आहे, उहो हिकिड़ो मतिलबु चलो बहरहाल ठीकु आहे। पर अरबाब थर में बि हुया, जतोई साहिब बि हुया पंहिंजे ज़िलनि में, फंक्शनली ॻाल्हाए घणे ज़िलनि में हुई, पर पीपुल्स पार्टी त वरी बि खटी आई। उते त अहिड़ो को सिलसिलो कोन थियो जेको तव्हां पहिरियों चयो न त केतिरनि जाइनि ते वोट बैंक घटि थियो, उहो त मञा थो, एडमिट कयां थो, उनखे हाणे खामखां चवां त न थियो त आहे। ऐं इहो थींदो आहे जॾहिं पार्टी का गवर्नमेंट में रहंदी आहे त इहो ॾाढो ॾुखियो कमु आहे त तव्हां हुकूमत में रही करे पंहिंजे वोट बैंक खे वधायो। साईं हाणे उहो त को जादू थियो, बाक़ी इलेक्शन कोन थी सघे। इहो कमु अहिड़ो सवलो कोन्हे करे जेको हुननि करे ॾेखारियो, इहो पॉसिबल ई कोन्हे। इन करे त असीं चऊं था त जेका आरो इलेक्शन थी हुन में कमी कुझु ॿियो थियो त पोइ तव्हां मुंहिंजो सुवाल उते रहिजी वियो त हीअ जेको कारकर्दगी आहे इहा इन जे बुनियाद ते तव्हां पंजाब में वेंदव? हाणे अॼु बि जेके स्टेटस जेके ॿुधाइनि पिया, ड्रॉप आउट रेशो बलूचिस्तान खे छॾे करे बाक़ी जेके हे 3 सूबा आहिनि, सिंध उन में टॉप थो करे स्टूडेंट्स जे अंदरि। 60 लख ॿार जेको आहिनि स्कूलनि खां ॿाहिरि वेठा आहिनि सिंध जा, पॉवर्टी वधे पई सिंध जे अंदरि। हाणे इहे इंडिकेटर्स जेके आहिनि उहे सिंध जे अंदरि आहिनि तव्हांजे 8 सालनि जी हुकूमत खां पोइ, माना इन्हनि खे तव्हां रोके बि न सघिया हो। इम्प्रूव करण त ॿी ॻाल्हि आहे, पोइ इहा कीअं कारकर्दगी खणी वञो? मुंहिंजो ख़्यालु आहे ठीकु आहे, जेके स्टेटिस्टिक्स ईंदा हूंदा हुन में काशी हूंदी अहिड़ी, पर इहो चवणु त सिंध में इहे सभु शयूं आहिनि जेके तव्हां ॿुधायो पिया ऐं ॿियनि जायुनि ते इम्प्रूव थी वियूं त ईअं बि न आहे। तव्हां जॾहिं सॼे पाकिस्तान में टॉप था कयूं, ईअं कोन थो चवंदो त गुरबत आहे कोन या पर इहो सॼे मुल्क जो इशू आहे न बाबा, इहो सॼे मुल्क जो इशू आहे। ऐं सिर्फ़ु इहो पियो चवणु चाहियां त जेकॾहिं ॿिया सूबा सफ़ा इन्हनि मुसीबतनि खां निकिरी विया हुजनि ऐं 8 सालनि में पीपुल्स पार्टीअ करे हिन सूबे में इहे मसइला वरी बि रहिया हुजनि त पोइ असीं ॾोही आहियूं। हुननि जी इंडिकेटर इम्प्रूविंग आहिनि साईं। सर्वे थोरो स्टेटिस्टिक्स इहो चवनि था, थोरो बहरहाल इहे जेके सर्वे थींदा थोरो मूंखे हुननि जो आइडिया आहे। इन करे तव्हां इलेक्शन खे बि आरो चओ थो, सर्वे खे बि आरो त सर्वे कोन कंदा। ख़ुदा खे मञो, इलेक्शन जो अलाह जो शुक्र आहे, मुंहिंजी काफ़ी वर्किंग हूंदी आहे, कॉन्स्टिट्यूंसी ॾिसंदो आहियां, पोयां घणा इलेक्शन फॉलो कंदो आहियां, ईअं कमु थींदो न सॼो। तव्हांखे ख़बर त ईअं पवंदी त थियो छा हिन में, जेसि ताईं तव्हां पोयां 7-8 इलेक्शन कंपेयर कंदो, रिज़ल्ट खे मैच कंदो, ॾिसंदो त इहे निकिरियूं शयूं। इहे मूंखे इलेक्शन जो थोरो अंदाज़ो आहे ऐं मूंखे शौक़ु बि आहे थोरो हिन इलेक्शन जे रिज़ल्ट खे ॾिसण जो, त उन में मसइला बहरहाल हुआ। इहो पॉसिबल कोन्हे। न मां त हिन इंडिकेटर्स जी ॻाल्हि कयां थो, इन्हनि में पॉवर्टी जो, स्कूलिंग गोइंग स्टूडेंट्स जो ऐं उन खां अलावा जेको आहे गुरबत जो, इहे सभु। मूं इहो तव्हांखे कोन चयो त सिंध में इहे इशूज़ न आहिनि,
आउं तव्हांखे सिर्फ़ु इहो पियो चवणु चाहियां त इहे मां चवां थो इहे सिर्फ़ु सिंध जा इशूज़ न आहिनि। टिनी सूबनि में असां अॻिते बि ठाहियूं, मुंहिंजो केस इहो आहे। मुंहिंजो ख़्यालु आहे त ईअं एतिरो चवणु मुंहिंजो अञा बि शायदि तव्हां सां थोरो डिसएग्री कंदो, ईअं न आहे। थी सघे थो ॾिसो, इहो थी सघे थो त सिंध में इहो कुझु ज़्यादा हुजे, ॿियनि सूबनि में कुझु घटि हुजे, पर मसइलो बहरहाल इहो सॼे मुल्क जो आहे, सॼे मुल्क जो आहे, सिर्फ़ु सिंध जो न आहे। इन में सिर्फ़ु ॾोहारी पीपल्स पार्टी खे करणु त हिते असांजी हुकूमत इन करे पियो थिए, इहा ॻाल्हि ठीकु न आहे। हुकूमत तव्हांजी आहे न, असां ज़िम्मेदार आहियूं, असां मञूं था हिन ॻाल्हि खे, पर जेकॾहिं तव्हां इहो चओ त हीउ सॼे मुल्क में जेको कुझु थिए पियो, इहे हालात जेके चौधारी असांजा आहिनि, इन जे करे न आहिनि, इन करे जो पीपल्स पार्टी ते हुकूमत इन करे पियो सभु कुझु थिए। चलो इन ते आख़िर में जीअं तव्हां ॿुधायो त तंज़ीम में न थिए पई सॼी पूरे मुल्क जे अंदरि, पर पंजाब जे अंदरि मतिलबु जेका एजिटेशन जी पॉलिटिक्स बि तव्हां कोन पिया कयो, ऐं उते अवामी राब्ता मुहिम जी जेका माना पार्टी क़यादत जे तरफ़ां, माना ख़ासि तरह बिलाल साहब या आसिफ साहब जे तरफ़ां बि उते जलसन मलसन खे ख़िताब करण जो बि तव्हांजो इन ते को हो न आहे, त इहो रिवाइवल कीअं मोबिलाइज़ेशन, छाकाणि त 18 त मथां अची वई आहे। हिकिड़ो त तंज़ीम साज़ी साईं थी वेंदी, घणो करे इनशाला महीने 2 महीननि में कंप्लीट थी वेंदी। उनखां पोइ पंजाब में तव्हांखे इहे पार्टी एक्टिविटीज़ नज़र ईंदियूं, ऐं जेको तव्हां चओ था असां एजिटेशन जी पॉलिटिक्स में नथा वञूं, इहो ईअं न आहे त असां करणु नथा चाहियूं, असांखे करणु नथी अचे। मां इहो यकीन सां चई सघां थो त इमरान ख़ान खां शायदि असां भले माण्हू केतिरो बि असांखे कमज़ोर सम्झनि, पर इहा सियासत असां हुनखां बहितर करे सघूं था। असांखे अंदाज़ो आहे, एक्सपीरियंस आहे, जे क़िस्म जी लीडरशिप असां वटि मौजूदु आहे, इवन पंजाब में बि अञा ताईं उहा लीडरशिप असां वटि मौजूदु आहे, उहे करे सघनि था मैनेज। हिकिड़ो जेन्युइन इशू आहे हुते, पार्टी जी ऑर्गेनाइज़ेशन पंजाब में कमज़ोर थी वई हुई, काफ़ी कमज़ोर हुई, उहिदेदार मौजूदु हुया पर एतिरा एक्टिव ऐं फंक्शनल कोन हुया। जॾहिं नवां उहिदेदार ईंदा, फंक्शनल थींदा, त इहो हिकिड़ो फॉलोअप में ज़रूरी इहो थींदो त पार्टी लीडरशिप हुते अवामी जलसा कंदी, माण्हुनि वटि वेंदी, ऐं शायदि हर शहर में वञी इहे एक्टिविटीज़ थियनि। उन सां हिकिड़ो पार्टीअ खे सुठो रिवाइवल मिलंदो, पर उहो मां कोन थो चवां उन जलसनि सां ई सभु कुझु ठीकु थी वेंदो, उनखां अॻिते बि असांखे कुझु शयूं करणियूं आहिनि। त इनशाला 2018 जी इलेक्शन ताईं पीपल्स पार्टी जी तंज़ीम साज़ी खां पोइ तव्हांखे काफ़ी इहो त कोन थो चवां त स्वीप करे वेंदासीं 18 जो इलेक्शन, पर बहितरी तव्हांखे नज़र ईंदी काफ़ी। सईद गनी साहब, तव्हांजी वॾी महिरबानी, तव्हां तमामु पेशेंटली असांजा जेके आहिनि सुवाल ॿुधा, हुनजो जवाबु न ॾुखिया सुवाल ॿुधा, अञा ॾुखिया सुवाल मुंहिंजा पिया आहिनि, नेक्स्ट टाइम कंदासीं। नाज़रीन, सेनेटर सईद गनी साहब सां असांजी गुफ़्तगू तव्हां ॿुधी, प्रोग्राम जो वक़्तु पूरो थिए थो। पंहिंजो मेज़बान फयाज़ नेश खे इजाज़त सदाईं गॾु।